খড়খিরিসা চুই চুই খাইলু মোর পয়সা হ্যাঁ শালি ঠকি খাই সারা জীবন মোর পয়সা পতর চুই চুই করে খাইছু রে লম্বা নড়িয়া গছ তোকে ছাড়মি বারে মত টুলু মত আরে মোর লাগি কারা তুকে লোভাব থিলা কি কর্নাট রাইজ নে মুই ঘরুন বাহারু থিলে মতে হাত হলে হলে টুকেল মানে সুন্দরী সুন্দরী টুকেল মানে কହୁଥିଲେ এ বলবন্ত এ বলুয়া মুই তমকে ভাল পাইছি গা মকে বিয়া हुआ এ বলবন্ত এ মোর ধন এ মোর সুনা তুমি কাই যা দুসরা বাটে মন করছ মতে বিয়া होनी যে ই টেঙ্গি মুইনি মন্তর নে ফসলি মুই মকে কায় মুইনি তেলু রে টেঙ্গি নাই আনিছি তোর এ ঠেঙ্গুয়া ডুমা মকে ঠেঙ্গুয়া ডুমা বলছ রে লম নাকি এ বুটি কোয়েট হেরে রাবণর বুহেন সুরপ নাকি দেখলা কা ছুটি বিড়ি আরে কৃষ্ণর মেসি পুতনা তুই পুতনা আজ মু ততনি ছাড়া হে পুতনা কৃষ্ণকে বিষ দি করি মারুথিলা বলি তো তুই কলি যুগে ইন্তি অবতার গোটে নেলু আরে তেরতয়া যুগে তুই সুরপনখা হইতিলু মুই লক্ষ্মণ অবতার হইতিলি বলি তো তোর নাককে কাটনি আচ্ছা আর ই দ্বাপর যুগনে আজকে তুই বিমার পুতনা হইতিলু বলি তোর কানকে কাটিথিলি আর ই ছন ইহাতে কলি যুগনে তোর टोटी के नहीं छिड़े जरे डेंगी मोर ना नहीं से बोलुआ जे जहा कहू पछे आची देवी तोते मारी छिचिरे नीलती नारी ए बड़खा दादा तो सांगती दुई हाथ जोड़ी करे तुमके विनती करूछे मोर बड़खा दादा ई मेहजी के तुम्हें बियाह थिलो गोटे रानी भावरे ने से चाकरानी भावरे हे पिला छुआ दीटा के खेलवा लागी बुलावा लागी तेणु करी मुई तुमके जुहार करूछे बड़ दादा ठीक अच्छी बड़ा बन ई दासीर टोटी ने फांसी के लगे दियो गो कहू भाई मित्र सारंग तरंग ए डाहाई ताकू अविलंब फांसी दे दियो मोर लगी ए काना बनहाला बलसुबा ए कहाँ बोल चुका मेहजी को ई जल हाथी देखत मके फांसी देब नहीं अबे लक्षणी बेस्या ई मोर बड़ दादा के जल हाथी बोल छुले मके पेन टंकी हेले बोल तू किनी गा तो पान टंकी ए दादा मोर लागी दूसरा मेहजी गोटे डगरे जीवु पछे इता के मार तो टोटी ने ठीक अच्छी भाई फांसी दी कर मार गो मुई सरदा हेमी मित्र सारंग तरंग अविलंब डाहाई ताकू फांसी दे दियो देख कहानी भागीला प्रेम कहानी कहानी भागीला प्रेम कहानी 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 भागीला प्रेम कहानी प्रेम पाए भाई हेला भगारी कहानी भागीला प्रेम कहानी प्रेम पाए भाई हेला भगारी कहानी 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 ए बड़खा दादा हे चिल्डे ने पिला खाई के तो बोलनु टोटी ने तू फांसी लगे करी मारी देलु एथरा तोर पई आर गुटे लोग मते सहजा है जे पिला कानून मंत्री हेमी बोली करी केते सता होतिला रे बड़ केसे से आर केनता गो बड़ दादा हमर जन्म कालर संग हे लम नखा मिटू ए कपाल फाटू नट बरो के डाकिया न चल ए डटवर नटवर कोटी अछि देखा नटवर कोटी अछि हे दे तो बुआ बसी छे
আগো ধাংরি মানে সুন্দরী মানে তুমি ইতাকে নি মারো ইতার দোষ কানা যে তুমি জানলো না ভেল যে মারু ছগো এ মার খাইবু রে লম নখা এ ভুরসা মুড়া ফোটা চশমা তুই ঠিয়া উঠতো গা তোর কথা কহিমি হেদিনে মুই আইছিলি মোর রাজকে মোর বড় দাদাকে জুহার গোটে কর্মী আর পলামি বড়ুଥିଲି সলা মতে যেন্তা বুদ্ধি গোটে বতাই দেলু কাঁ বেলু রে লম নখা ফোটা চশমা କଣ କହିଥିଲୁ ତୁ কহুছে ওই! এ